खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। घर से निकली सीता रानी थाल मोती से सजाई। घर से निकली सीता रानी थाल मोती से सजाई। भीख लेते नाही फेरत बा पुतरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। हो भीख लेते नाही फेरत बा पुतरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। हो रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। लिहस रथ में बैठाई सीता करती हाय हाय। लिहस रथ में बैठाई सीता करती हाय हाय। रावण लेके चला लंकापुर नगरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण लेके चला लंकापुर नगरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। आए राम रघुबीर बहे नैनन से नीर। आए राम रघुबीर बहे नैनन से नीर। हाय मोर सीता गई कौनी वोरी सखी पकड़ी बा कलैया सखीना। हाय मोर सीता गई कौनी वोरी सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। हेर निकले दोनों भाई अपनी सिया सुकुमारी। हेर निकले दोनों भाई अपनी सिया सुकुमारी। जाके पहुँच गए लंकापुर नगरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। जाके पहुँच गए लंकापुर नगरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़ी बा कलैया सखीना।